कि घोर लगी बउआ के बाबू, दिल में नहीं है काबू। कितनो धीरज बांधो हियो, तैयो मन बेकाबू। मिलते चिट्ठिया सुनो पियाजी, करो आबे के तैयारी। 1 महीना के छुट्टी लेके, 1 महीना के छुट्टी लेके, जल्दी पकड़ो गाड़ी कि घर आबो परदेसी, कि आबो परदेसी। अब बिना लाग लफेस के हम गीत सुनाबो। ये फागुन के महीना है और सब के शौक रहे कि हमर मर्दाना हमारे साथ रहे फागुन में। तो एक पति बाहर में है और याद में पत्नी की कह रहा है, आधी आधी रतिया पपीरा शोर मचावे, पिया बिना हमरो निंदियो न आवे। कहे लिखे चिट्ठी लिख रहा है कि घोर लगी बउआ के बाबू, दिल में नहीं है काबू। कितनो धीरज बांधो हियो, तैयो मन बेकाबू। मिलते चिट्ठिया सुनो पियाजी, करो आबे के तैयारी। 1 महीना के छुट्टी लेके, 1 महीना के छुट्टी लेके, जल्दी पकड़ो गाड़ी कि घर आबो परदेसी, कि आबो परदेसी, कि घर आबो परदेसी, कि आबो परदेसी। कहला हल माघे में आए, फागुन घर में बिताएब। तोरा लागी पायल कंगन, झुमका ले आइब। लिख रहा है आगे कि कहला हल माघे में आएब, फागुन घर में बिताएब। तोरा लागी पायल कंगन, झुमका ले आइब। कह के हमरा तो की गेला, ओकरा पूरा ने कैला। आज कह के हमरा तो की गेला, ओकरा पूरा ने कैला। बीतल जाहे चैत महीना, बीतल जाहे चैत महीना, तैयो नहीं तो अइला कि घर आबो परदेसी, कि आबो परदेसी, कि घर आबो परदेसी, कि आबो परदेसी। दूसर का टंजाम की लिख रहा है कि रोज रोज तोहरे बालम, सपना हम देखो ही। रात दिन तोहरे याद में, डूबल हम रहो ही। रोज रोज तोहरे बालम, सपना हम देखो ही। रोज रोज तोहरे बालम, सपना हम देखो ही। रतिया के हम तरप तरप के, करबटिया फेरो ही। आज रतिया के हम तरप तरप के, करबटिया फेरो ही। कहियो कहियो आधी रतिया, कहियो कहियो आधी रतिया, खिड़की खोल देखो ही कि घर आबो परदेसी, कि आबो परदेसी, कि घर आबो परदेसी, कि आबो परदेसी। अंतिम में याद दिला रहा है कि कालन माघ में एबो फगुनो न अला, चैतो बीतल जा रहे तो दिलावे है याद कि छोटका बउआ डेगा डेगी देखा देवे लागल।
दौड़ल बोले अंगना ओसरा, पापा कहे लागल। छोटका बउआ डेगा डेगी देखा देवे लागल। धैल धरा ले अंगना ओसरा, पापा कहे लागल। धैल धरावल पानी बर्तन गिरा दे हके जाके। आज धैल धरावल पानी बर्तन गिरा दे हके जाके। हम कहो ही पापा अइलन, हम कहो ही पापा अइलन। दौड़ के गली ताके कि घर आबो परदेसी, कि आबो आबो परदेसी, कि घर आबो परदेसी, कि आबो आबो परदेसी। गोर लगी बउआ के बाबू, दिल में नहीं है काबू। कितना धीरज बांधो हियो, तैयो मन बेकाबू। मिलते चिट्ठिया सुनो पियाजी, करो आबे के तैयारी। एक महीना के छुट्टी लेके, एक महीना के छुट्टी लेके, जल्दी पकड़ो गाड़ी कि घर आबो परदेसी, कि आबो आबो परदेसी, कि घर आबो परदेसी, कि आबो आबो परदेसी, कि घर आबो परदेसी, कि आबो आबो परदेसी।